ए छोटा पाहुन, ई रसगुल्ला त कलकतिया नियन लागता। तो चापी चापी खूबे चापी। एके पेट में ना ढेर आग लागल बा, बहुत कलकतिया स्वाद खोजता, बेशर्म कहीं का। भैया तनी वहाँ देखी ना, रुआई जब बैठल बनी आ वहाँ कैसन बेचैनी लागल बा। ए बहन, ये टीपू के अपन स्टाइल हो। नाश्वर है दुनिया, नाश्वर बाकाया, हर कोई है अपना, कोई नहीं पराया। अच्छा बड़ा स्वादिष्ट बा। अच्छा, आवा तोहरा के आपन पराया बता बतानी। आपका अगोल काय का धरती तोड़ता रू। अरे का भाई, अरे पहले वो मझिलकी के द्वारे पे बैठल रहे, अब जाके वो छुटकी के द्वारे पे बैठल बा और बड़का फिलासफी झाड़ता कि सब केहू है अपना, केहू नहीं पराया। बतावा, अरे वो टीपू के हाइट बढ़ावे खातिर ना जाने हम कौन कौन भगवान की पूजा कैनी, अर्चना कैनी, और वो जाके कहीं और बहनौरा निभावता। आवे दा ओकरा के बता बतानी। बतावा हसन भाई हो खेला। बताई बहना जीजू। टीपू टीपू आ गइलन। आजा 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 आजा। हमर प्यारी प्यारी बहना के चरण कमल में प्यारा सा भैया का चरण बंदन। कौन बहिन रे कमीना? हमरा के देख देख के फिलासफी झाड़त रहलो हो, अब बहिन कहता रे, शर्म नहीं खेलागत। टीपू यहाँ आओ, आप बतियाओ। इधर बैठ बैठ अरे बतियाओ बतियाओ। हमारे दुश्मन के साथ में बैठ के गोलाबंदी करता रे, कलकतिया स्वाद खाता रे। तुहार तो अभी हम गोधन कोटा। रुक जा। बहिन के लेके आवे के चाहत रे। ए साले साहब, ये भाई बहन के बीच में हमरा के मत लेके आवा। पिटाई खा। अरे तोहरा जैसन भाई ना बहन के बहुत बड़ दुश्मन होला। कंस भाई बनेला, स्वार्थी भाई बनेला, मतलबी भाई बनेला। तोहरा के अरे बाप, मुआ दे रे बाप। वही जा हमार मेहरारू मार मार के कचू मार बना देली। ऐजा तू मारा तारू। ए भाई, तोहरा के तोहार मेहरारू मरला सका? बहुत कुछ कुछ के मारला सा। ऐजा ऐजा उस स्वार्थी मेहरारू के ना हम ना बतावा, वो हमार सोना नियन भाई के मरला सा। ओकर हम छोटा उखाड़ ले, ओकर हम तंगड़ी तोड़ दे। बतावा ओकर हिम्मत कैसे भइल हमार भाई के ऊपर हाथ उठवला के? ए भाई तू रोवा मत, बस ही बाबूजी के बरसी बीत जाएगा। उस स्वार्थी मेहरारू के ना हम देख ले। बतावा हमार सोना नियन भाई के इतना मरला सा। रोवा मत। सही कहल बा। दुनिया में सारी खुदा एक तरफ और जोरू के भाई एक तरफ। ए बेटा, जब तू हमरे घरे आवेला तो उ दोनों के तनको ठीक ना लागेला। अब जा दे चचा, क्योंकि ठीक लागे या ना लागे, बस हमारा तारा से चलता तो चलता। अरे बाबू, ई जौन तोहर दोनों भाई बाड़े पूरे गांव में घूम घूम के कहत अड़े सन कि हम ही तोहन लोग में फूट डाल देले बानी। अच्छा, अब उ लोग जे बेमानी केले बा, उ लोग के याद नहीं खे? दोनों के दोनों एक नंबर के बेमान बाड़े सन। बेटा, हम तो कहत बानी बेच दो अपना हिस्सा के जमीन। हम तोर साथे बानी नु, वो दोनों बेमानन के ना अपन औकात याद आ जाई। चाचा, तू हमरा साथे बारा नु, इहे तो बतिया के खलेला। हम हूँ यही से खुलिया मामी तोहरा लगे। हाँ देखा चचा, वो लोग अपना हित के द्वार पर जाई तो हम अपना हित के द्वार पर कहा न जाई। ए बेटा, वो बड़का और छोटका गांव में घूम घूम के कहे लसन कि तू अपन बाबूजी के रिटायरमेंट के सारा जमा पूंजी पेंशन खा ले बड़ा। अरे चाची, बाबूजी के श्राद्ध में कुछ न दिलस लोग, एगो रुपयो न दिलस लोग। अजंतर चा
पूछला पे मझला भैया साफे पलट जालन। कहत रहन हमरा लगे 1 रुपया नहीं के। देखा था छोटकू और बड़कू के ब्याह में तोहर बाबूजी कितना रुपया खर्च कर देले ए बबुआ। हाँ कहले ना, हाँ कर्जा भी लेवे के पड़ल रहे। हमार शादी लव मैरिज रहे, सब कुछ बाच गए रहे उनकर। ए बेटा मान ला तहार हिस्सा तोहरे पास बा, तू अपन हिस्सा ले ले बड़ा। अब एमे बेईमानी के कौन बात बा? बात बा ना बेटा, सुन ले बड़ा ना, बांस और केस कबो एक जगह रहल बा का? कबो ना चाचा। ता समझ ला कि अपन हिस्सा के जमीन बेच देहला। ता चाचा हमरा हिस्सा के जमीन होकबे ना करी। तो तोहार बड़का और मंझला भईबा पूरा गांव में घूम घूम के तोहरा का बेईमान घोषित कर रहल बा। इ नाजायज बानू। यही से तो ओकनी के तरफ देखल ना छोड़ देले बने। बहुत बढ़िया कहला बाबू, वो दोनों के तरफ देखे लायक नहीं खे। अरे चाचा, हम और हमारे मेहरारू आवेला ना रही जा, लेकिन पुआ के जीत पावे के पड़ल ना, तो हमें ये गोड़ रखती। ए बेटा, बड़ा भाई बाप के बराबर होवेला। यदि तू माई के गहना बेचिए देला तो ऊ दोनों के तोहरा से हिसाब नहीं ना मांगे के चाहिए। अरे ऊ कौन दूध के धोवल बाटे? अरे चाची, एगो बाबूजी खेत बेच दलस और एगो बाबूजी के पूरा पेंशन खा गई। ऊ दोनों से कम ओकनी के औरतियों नहीं खीसन। यही से हम अपने मेहरारू के साफ साफ मना कर देले बनी कि आज के बाद ओकनी से कोनो बातचीत ना। अरे चाची, बातचीत तो दूर, हम उन लोग के साथे देखा देखी भी बंद कर देले बानी। अब कोनो लगाव नहीं खे उन लोग के साथे हमारे। बढ़िया कहला बाबू। पूरा फिल्म देखे खातिर अभी डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।